रेत सा देखे नीचे। सही बारीक तोड़ी। नू कहूँ थी, ये लाकड़ियां की थोड़ी सी भरोटी तो तम बणा दे, तोड़ दियो इनने। अर मैं देखो, ये संगवा दी हूँ सारा, अर हरा भी सिलगाणा सै। घणे बत्ते ना मार, लुगाई आला काम तो लुगाई ए करेंगी। मैं सैनी भी आया थोड़ा है। फिर क्या हो गया तो? और कौन बैठा, कौन करेगा, नू बताइए। पर तो भी आंख दिखाण लगी। बालकां की बात तो न्यारी सै। आंख कोनी दिखाती। देख स्याण, यही तो कहूँ हूँ ना, काम सै बराबर बण जाएगा। देखिए, गंद मच रहा है। मेरी बात सुन, लाकड़ी मैं तोड़ दूंगा ना, अड़दा कोनी। सारी उम्र आज ती मन्ने घर का काम कोनी करया। अड़ोसी पड़ोसी देखेगा तो के सोचेगा कि बीरबानी घर का काम करवा पाऊं उन पे। रहण दे, अड़ोस पड़ोस की ना सोचे, अपणा घर की सोच ले, के करणा अर के ना, वे खाणे ना दे के जा। मानना कोनी बीरबानी, करेगी सौ के साठ। रहण दे, सारी उम्र तेरी ए मानी है, ये लकड़ी तोड़न की कहूँ और किमे बोझ ना उठवाती। फिर इब के आंट लागी, भी मान लेंदी। हाँ, आंट लागी कि ना लागी, जो काम है वो ना देखे, गंद सा माच रखे। अरे सुनीता फोन आ गया। हैं? सुनीता का के कहे? डट जा एक बार, के कहे, कान को तो ला लेण दे। हेलो, हाँ बेटी, आ जा फिर, इसमें बूझण की बता कौन सी बात सै? आण की क्या हो सके? नू कह ना, आ जा फिर, जी कोन लाग रहा मेरा। छोरी गेल्या बात करूँ, तेरा डर जाएगा। ए, तेरी माँ सै, बीच में पचर पचर करे जाए ना। बेटा, वा देख, तेरी सलाह है, मैं न्यू तो कहूँ नहीं, कहूँ ना बे, तू घर का काम छोड़ दे। हाँ, तेरा मन सै तो आ जा, मैं नाटदा कोनी। हाँ बेटी, फिर न्यू बता, कौन सी बस में आओगी? चलो ले, ठीक सै जी। चल रही हैगी? बस में बैठेगी 3 बजे वाली। चलो, ठीक सै, फिर तो आ जाइए तावली, फिर तो तावला तावला काम कर लियो हूँ। घणी राजी ना हो, तने बेरा कोनी के। ठीक सै, बेरा मने सारी बात का। इब छोरी आवे है, राजी भी ना हो। अरे राजी होण की बात तो सै तेरी मानू, घर का भी तो बेरा, अपने बालक की। जो बनाई ना देखी जाएगी, ये तावले करो तम, या रोटी बना दियो। बना ली रोटी। भूला कोनी, एक बात याद रख ली। मैं न्यू बताऊं, पंसडी करवा दूं, एक कंडा में हाथ मेरे पड़वाओगे रात भी। माचिस ले रहे हो के? या पड़ी। तन्ने बेरा अच्छा भला, बीड़ी पींदा ना होता, माचिस क्या तो रखूंगा मैं। कोनी, कोनी चढ़ाया के इसने, के बात? माँ का। राम राम माँ। काम लाग रही थी, और के काम सै आड़े? हैं? ना, आई तो कोनी है, इबे फिर आ जाएगी। उसने तो तीसरे दिन झोला ठा के याड़े घर दिखे है। बेशरम सै वा। आए मैं कितनी कह लूं, मुंह पे कह दी मन्ने उसतै, अक रोज आ जा तू ठा के झोले ने, थोड़ी बहुत तो शर्म लिहाज राख ले। कितनी एक बार कहूं, नू बता कितनी एक बार कहूं ना, फिर इसके माँ बाबू का एज पाट जा है। नहीं बका आवेगी तो के नाम है, आण में ही है एक दो दिन में। बस हो रहा है उसका टाइम। और अरे म्हारी छाती पर दाल दलन लाग जा, हाँ कहने। तो मैं के करूं फिर? बेशरम आदमी का कितनी गेला पड़ ले, कोनी सुनती। हाँ, ठीक सै तो, कोई बात कोनी। भाभी, हाँ। राम राम। राम राम। आगी, काट दे। के बात भाभी, मैं इतनी बोझ होगी के, जो अपणा माँ बाप तै मिलण आऊँ तो भी तन्ने बुरी लागूं मैं? इसा तो कोई खोट भी ना करया मन्ने। खोट ने के खुट्टे पाड़ेगी, लेवे है तीसरे दिन झोला ठा के ना राजा हड़प उठा के। सोच लिया करे, तेरे भाई का घर सै भी हो, तेरे माँ बाबू की ना चालती भी आड़े। हमने भी बसण लेण दे। भाभी, मन्ने भी बेरा है कि मेरा भाई का ब्योंत के है, पर मैं लेण की मारी ना आती। मैं तो बस मिलण आ जाऊं, अक माँ बाबू तै मिल आऊं, भाई भाभी तै मिल आऊं। छोरी लेण देण की भूखी ना होती, अपणा परिवार में जाके खुश होया करे। हाँ भाई, माँ बाप तै मिल ली, भाई भाभी तै मिल ली, यो ही बहुत है मेरे खातर। मेरी सुनी, भाषण बतेरा दे लिया, तू आप तो मांगे कोनी, शर्मा शर्मी हमने तो देणी पड़ेगी। अक ले भाई, इतनी गिणी ले जा, तेरे ये पड़वा के ल्याए सैं, जाके ना दिखावेगी ना, उड़ा उल्टा ब्लेम म्हारे ऊपर गेर देगी। मेरी भाभी ने तो यो दिया, इब की बार तो किम्मे भी कोनी दिया, घर तै नुए ता दी। मैं नु कहूँ, थोड़ी बच रही हो ना, तो चली जा आड़े तै, ठीक सै? कोई बात कोनी भाभी, अगर इतनी बुरी लागूं ना, तो आगे तै आण की टाल कर दूंगी और चली जाऊंगी। हाँ तो चली जा, आगे तै के, तू इब तै टाल कर दे। पर एक बात ध्यान राखिए, भाई भाभी तेरे भी हैं, अगर तू ही मेरे गैल गलत व्यवहार करण लाग रही ना, तो काल नै तेरे गैल भी कोई न्यू ही करेगी। मैं न्यू कहूँ, मेरे घर क्यां तै मतना पहुंचा, वो म्हारा काम सै, तू अपणा रास्ता लाग, ठीक सै? अड़ै आ जा मेरी खसम की कमाई कै उड़ाण खातर। जब देखेगी मुंह ठा कै नै चल देगी। कह कह कै नै मैं नकछेत हो ली, मत आया कर, मत आया कर, पर ना इसकै कोई इतनी सी भी शर्म नहीं लागती, ना कोई जू चालती, बेशर्म किते की। अगर मेरे माँ बाप जीवैं जब भी मेरा यो हाल है, अगर वो इस दुनिया में ना रहे तो के है? फिर तो मैं इस डेल पर चढ़ती हाण भी 100 बार सोचूंगी। सुनीता, तू क्यूं आई बेबे? बस भाई, इब्बे आई थी अर बस एकदम ना तेरे जीजा का फोन आ गया अर बस अर्जेंट काम है अर मैं तो इब्बे जाण लाग रही थी। ये तो अचानक आई, बैठी भी कोनी, मिली भी कोनी, न्यूए चाल पड़ी। बस भाई, वो तगाजे तगाजे में फोन आ गया ना, पहले तो तेरे जीजा न्यू बोल्या अक मन्नै है ना 2-3 दिन में जाणा है, तू मिल आ भाज के माँ बापू तै। अर उसका इब्बे फोन आ गया, बस फिर मन्नै जाणा पड़ेगा। तेरे जीजा आए पाछै उल्टी आ जाऊंगी वापस। इब तो मन्नै जाण दे भाई। तो बेबे, न्यू थोड़ी होया करे। ना बस भाई, तो मैं जाऊं हूँ, फेर आऊंगी। कोई बात नहीं। सुनीता, आज तो इसा कोनी होया था बेबे, न्यू आई चली गई। भाई फोन आ गया, मन्नै भी बेरा, मैं भी रुकण आई थी 2-3 दिन। बस भाई, मैं फेर अरे आऊंगी। मेरी गोज में रुपये भी कोनी ना। सुनीता। देखिए बापू, कोई आई है, इसी तावळ जाण भी लाग रही। हाय। के बात बेटा? आई, मिली भी कोनी, न्यू ही चालती बणी। आजा, चाय पाणी पीवां। ना बाबू, वो फोन आ गया था, वो जरूरी काम है ना, इस मारी। तो मैं फिर आ जाऊंगी, बस काम ऐसा हो गया। देख, मेरा खुद का खून जळण लग रहा है कि मैं आई, फिर माँ बापू तै बैठ के बात भी ना करी, ना भाई तै मिली। कोई बात ना बेटी, आई सै, किमे चाय पाणी पी के फिर चल जाइए। ना माँ, चाय तो मैं पी आई, भाभी नै बणा दी थी अर कई देर होगी थी मन्नै तो थारी बाट देखते देखते, इतनी देर में फोन आ गया। बस मैं जाऊँ, फिर आ जाऊंगी। मेरी बात सुन, बटेऊ तै मैं बात कर लूंगा, अर चाल भीतर। हाँ। अच्छा। वो माँ। किमे माँ मूँ कोन्या, आगै नै हो ले। चल। पागल सी। आजा रे तू भी बे। अरे तेरी न्यारी कहनी पड़ेगी। सुणै के? हाँ। यो पाछै कर लियो, छोरी आ री, चाय पाणी बणा दे पहले। मेरे बस की ना चाय पाणी बणाणा, ठीक सै? तेरी बाहण का तो रोज का खसमाना हो रहा है। ले हर तीसरे दिन झोला ठा कै नै आ जा हवाई अड्डे। तो वा तो जावै थी, म्हारा बाबू ले आया उसनै गाल में तै। फिर ले आए तो तू नाट नहीं सकै था। असल में नाटै भी क्यूकर? तेरी भी ना चालती तेरे माँ बाबू आगै। तन्नै बेरा है, मेरे तै वा कितनी सुणा के गई है, तू तो भाज के बड़ रही है। तेरै तो अपणा घर ना दिखता, तेरै माँ बाबू कोनी, तेरै न्यू कोनी, इतनी सुणाई है मेरे तै। ये बात कही उसनै? तो घाट लगा रहा तेरी बात। हाथ पकड़ के बाहर मारूंगा उसनै, देख नै पहले बता दी है। रहण दे, यो और भांडा सिर फरवा दे मेरै। अक भाभी नाते के साथ सिखा दिया अर छोरी भगवा दी घर तै बाहर। तो असल में तो मैं किसे तै किमे कह दूं ना, तो उल्टा भांडा मेरे सिर फूटणा, मैं बुरी बणूंगी आड़ै भी। एक बात बताऊं, या छोरी जिब भी आवै ना घर में कलेश ए बणावै, मेरै समझ में ना आ रही, या छोरी सै के माला सै। देख, सीधी बात या है, मेरे तै उसके बारे में काम करण की मत ना कह दिए, मैं उसका कोई काम कोनी करूं। उसनै तो शर्म आवै कोनी, ना वा अपणे घर कै ना देख रही, ना वा अपणे भाई के घर कै ना देख रही। अर ले है, मेरे तै तो बेरा ए कोनी, वा कितनी सुणावै, मैं सुणन लाग रही हूँ, इसका मतलब यो कोनी कि मैं बोलूं ना गी। नहीं, एक दिन मैं ठा कै नै झोला बगा दूंगी बाहर उसका। अरे चली गई थी, कट गई थी रांद, लेकिन ये भी बूढ़ा बूढ़ी जीवेंगे ना, इतना मेरी जान में से रहेंगे। से रहेंगे तो के के सुणूं मैं, कितना सुणूं? तो सुणा दे, उल्टी कह दे रे, तेरे मुंह में जबान कोनी। कह दी थी मन्नै तो, चली गई थी, जब मैं चली गई थी रे। हम कुण सा लेके खावां, बता। लेके तो मैं ही खा रही हूँ, बणाऊं हूँ चा, ना तो न्यू कहवेंगे कि म्हारी छोरी की देख के ना सुहाण कोनी इसनै। अरे छोरी की बात कोनी, बड्डे बूढ़े न्यू कहंदे, अतिथि देवो भव, घर ही आया मेहमान भगवान का बराबर। तेरी बाहण है, अतिथि कोनी, अक जो मैं इसकी आरती तारूंगी। यो तो खड़्या खोड़िया नाश है इस घर में। लेगी अर तीसरे दिन आके बैठेगी, चौथा दिन होण कोनी देवै। मैं टपाऊंगा, जा तू। मैं टपाऊंगा। ये मेरे तै कही भी कोन जावै। अपणी बाहण तै कोई न्यू कहा करे के, तू बता दे, जान मरण में तो मेरी आ रही है। बेटा, क्यां तै मुंह लटका के बैठी है? अर एक बात बताऊं तेरे तै, तेरी माँ सूं मैं, सारी समझू हूँ। बाळक कोन्या, किसनै तेरे तै के कही है अर तू क्यूं वापस जावै थी, अर किसी तेरे तै चाह प्याई है। अरे तू तो बाळक कोनी, फिर या तो बाळक सै, छोटी छोटी बातां दिल पर ले जाए। बोली न्यूए चले जा करे, संसार सै। पर बाबू, इतना भी ना होणा चाहिए। मेरा कोई दो तीन भाई थोड़ी ना है, एक ए भाई है अर एक ए भाभी है। इब ये मन्नै दुखड़ावेंगे तो फिर जी करेगा के मेरा आण नै? अर इसी तो न्यू भी कोना कि भई मैं कती डिमांड करती हूँ, भाई मेरे तै या चीज दिवाओ, इतने सूट दिवाओ, इतने रुपये देओ। सुण मेरी बात, सारा किमे सोच का फर्क होवै है। उसकी जितनी सोच है ना, उड़ै ताईं सीमित रह रही है वा। न्यू नै देख, ये भगवान नै दो कान दे राखे हैं, क्यों दिए हैं? एक तै सुणी, दूसरे तै टपा दी। न्यू सोच्या कर हवा घणी चालै है। अपणा का दुख आया करै, जब दूसरा आदमी कहता हो ना, तो न्यू सोचा कोई बात कोनी। तम एक समझा इब अगर तम जिंदा हो इब्बे ताईं, जब भी आती हाणा मन्नै इतनी बार सोचणा पड़ै है, ये बात सुणन नै मिलै है। अगर थम इस दुनिया में ना रहे तो मेरा कौण है? कोई भी कोना। न्यू कर, छोरी नै चा बणा के दे। बणा। बतलाऊं, समझा। कह दी, चा की तो बणन लाग रही सै। अरे चा भी सै कोनी, तन्नै अच्छा भला बेरा। अच्छा भला मन्नै बेरा है सारी बात का। असल में तो ना, मैं तो एक ही बात कहूंगी, मेरी वजह तै थम घर में लड़ाई ना करियो। मैं नहीं चाहती कि ए, क्यां की लड़ाई बावली? हम कोन लड़ाई करते। बाबू, थम उसनै कहोगे या फिर भाई भाभी की लड़ाई हो जाएगी, मैं तो इस मारी आ जाऊंगी। तो वा जीण कोनी देंदी, हम ना कहवांगे उसनै। बेटा, असल में कमी है ना छोरे में सै। यो कुलदीप ए किमे कार का कोन्या, जे यो ही किमे काम का हो, तो खींच के उसनै कह दे, ये मेरे माँ बाप सै या म्हारी बहन सै बड्डी। माँ, जी जी करेगा ना, जिब होगी। पहले जमाना जा लिया, जिस घर में बड्डा आदमी होया करता ना, उस घर में उस्से की चाल्या करती। और आज के टाइम में यो टाइम बहुत बुरा चल रहा है। इब छोरा उसनै कह देगा ना, तो उसकी मर है, थारे तै कह देगा तो भी मर है, और उसकी मेर ले लेगा तो भी मर है। बेटी, या बात तो ठीक है, फिर कहे बिना रह भी तो कोन जाता, सारी चुप कर रहा। एक आधी बार तो बोलणा पड़ेगा, न्यू के जमा मुंह सी मिल्या। ना बाबू, मैं तो आण की टाल कर दूंगी। मन्नै इस घर में लड़ाई कोना चाहिए, सुख शांति चाहिए है बस, मेरे खातर तो यो ही बहुत है। ए बावली बेटी, तेरे तै या बात किसने कह दी अक तू नहीं आओगी तो आड़ै घर में सुख शांति रहेगी? मतलब ए कोनी, आड़ै तो रोज न्यू खड्या खंडा हो बेटा। तेरा बाबू है ना, सही कहण लाग रहा है। और जिब तक हम जीवां हां, तन्नै कोई ना रोक सकदा उरै आण तै, ठीक है ना? और उसकी बातां नै घणी सी ना गोळ्या कर। ना माँ, मैं तो किमे ना कहती, बस कोई बात कोनी। वा उसकी समझ थी, उसने मेरे गेल्या ऐसा व्यवहार करया। और या मेरी समझ है कि मैं तो अपनी भाभी नै राजी होके बोलूंगी ना, दुख राहूं थोड़ी ना की। फिर तन्नै सारी बातां का ज्ञान है। मेरी बेटी देख, संस्कार तो पूरे ले रही है, पर फेर भी बेरा कोन्या, बगैर मिले जावै थी माँ बाबू तै, हैं? तन्नै न्यू बेरा है, ये संस्कार मेरे ऊपर जा रहे हैं, तेरे लिए कोनी। ओहो, अपनी पढ़ाई सिखा राखी है मेरे तै। एक मौका नहीं छोड़ा है। मन्नै दे राखे संस्कार, मन्नै तो इस तै किमे सिखाया ही कोन्या। अरे फिर क्या हो गया, थोड़ा बहुत मजाक करने, बालक राजी हो जाए, हंस ले, है ना? ठीक है बेटा, न्यू हंसो सुरा है। हंसदी मुस्कुरांदी अच्छी लागै तू मन्नै। सासू ससुरा। कंडे घणे इसके तो। कुलदीप है। हाँ बाबू। बेटा, कसी कसी लियावै, किमे न्यू एक एक छड़ी कोड बरती ल्यावै है तू। बाबू, मन्नै के न्यू बेरा था अक उरै तै छड़े हटा राखे, 4 दिन पहले ही लगा के गया था। मन्नै न्यू लागा उरै तै कोई न कोई जाणबूझ के हटा के जा इननै। जाणबूझ के कोनी हटांदा भाई, ये डांगर डूंगर है, सुन्ने ये हांडण लाग रहे हैं। अर बाबू, सूलां के कंडे की छड़ी लगा के गया था, डांगर खा जावेंगे के उस छड़ी नै? अरे खांदे कोनी नै, ये सिर मार दे हैं अर हटा दे हैं। मन्नै तो बेरा कोनी, डांगर सिर मारै, किस में आदमी सिर मारै है बाबू। ओली बात कोनी करया करै, किसे का नाम ले खामखा जूत बजावा किसे के। सारे हाथ पाट गे कंडे में। अजय दे तो कहूँ, जाली जाली लियावै, our new के न्यू कट्ठी ठा लियावै अपणे। मैं न्यू कहण लाग रहा हूँ बाबू, मन्नै बेरा कोनी था, उरै तै हट रहे के तड़कै मैं सांझ काल आऊंगा, जिब जाली अर कस्सी लेके आऊंगा। तो इब तो बेरा पट गया। मान ली बाबू, सारी तेरी ए मानता आण लाग रहा हूँ आज तै मैं। अरे तेरे तो जोर पड़ गया, काम की के कही धरती। जोर की बात कोनी बाबू, काम भी करो और फिर नाम भी कोनी। वाह भाई वाह। अरे यो दूसरा काम सै अपणा, इसमें के नाम होता भाई? तो बाबू, इब तो थारे हाथ पै चालदे होंगे, अक कुण से खाट पे बैठ गए, अक थारे गोड्डे जाम हो गए। और आनो भी तो, ले मैं कर लूँगा काम। जोर पड़ गया, शर्म तो आंदी कोनी ना। इब्बे खेलण खाण के दिन थे, इब्बे पहले काम तो जा गोली खेल ले जाके ना। गोली लेके दूं। खेल ले, गोलियां ही कुण सी बात। और के खेल लगा? और बंदूक चलाओगा म्हारे ऊपर? अरे, किमे थोड़ी बहुत शर्म बच रही है कि ना बच रही तेरे बाकी? ना माँ, मैं तो उघाड़ा हांडू हूँ और लोगां की छोरियां नै छेड़दा हांडू हूँ। मेरे क्यां नै शर्म आवै थी? मेरी बात सुण, लोगां की छोरियां नै छेड़ेगा ना तो आँख पीली हो जाएगी। म्हारे यार सुणै कोनी अगले, तेरे मार मार के सूट ठा देंगे। बुढ़ापा में तेरा बाप दुखी कर राख्या तन्नै। अरे या बाड़ ए करणी सै, कुहाड़ी लाके मैं कर जांगी सांझ नै, ते थारे दोनों तै ना बणदी हो तो। तन्नै सारी बातां ना बेरा माँ, ठीक सै? ना इसनै क्यां का कोनी बेरा, और जोर न्यूए कर दिया नै। हाँ। ये भी हमनै कोनी बेरा क्यां का, बेशरम किते का। यो सिखावैगा आपां नै, आपां नै के करणा है, के नहीं, आपां नै तो किसे चीज का ज्ञान ए कोन्या। अर छोड़ इन बातां नै, मन्नै न्यू बता, उस तेरी बन्नो नै समझा ना सकै है? वा छोरी 2 दिन खातर घर ना आवै है, उसनै तो ताड़ दी उल्टी उसनै। बन्नो नै यो के समझा, बन्नो इसनै समझा दे। वाह भाई वाह। पहली तो मैं रड़क्या करता थारी आंख्यां में, इब वा भी खाण लगी के तमने? ओहो हो। खांदी कोन्या, पर नू देख ले, वा इस घर की बेटी सै, जे आ जा है, माँ बाप बैठे हैं उसके, जी वहाँ ही पे हमें मिलण का जी कर जे उसका, वा तो भाई भाभी का इतना मोह करे है, अर भाई भाभी सीधे मुंह बात भी ना करते। माँ, छोरी कोनी वा, एक आध दिन मरुआ होगी, एक की चार लगा हो। के बोलण लाग रहा सै तू? अरे, तू काल की आईड़ी वा, 4 दिन होए उसने आई ने, उस खातर तू अपने बहन भाई का प्यार भूल गया। बचपन तै तम एक साथ खेले हो, एक साथ बड़े होए हो। सदाए थमने उसकी मेर ली है, मैं तो दिखदा ए कोनी, मरया समझ रखा हूँ थमने। सैनी, के देखण लग इसका नी? यो कोनी बोलता, वा बहू बोलै इसका मैं। अरे तू गेरोड़ा, तन्ने थोड़ी बहुत भी शर्म कोन्या आंदी, तेरी भाण के बारे में कह तू। अरे, वो तेरी थाली में तै उठा के खा सै। थारे तै प्यार खातर आवै है वा, प्यार है उसने कि मेरे भाई भाभी सै, अर तम यू व्यवहार करो उसके गेली। एक काम कर रे माँ, इतना ही प्यार था ना तो उसने ब्याहण की टाल कर दे रे, पूरा एक बार कोठड़ा चिणवा दे रे उसका। कुलदीप, बहुत कह ली तन्ने, हमने बहुत सुन ली है। ये मजबूर ना करे कि दो चार रेपटां की तेरे और धरूं। चले जा आड़े तै। जी तै मार दो मन्ने, सारी उम्र होगी, दो बात कर दिया नी, सारा सब किमे तो उस टिंगरी का दिखा दिया, हैं? के करूंगा इस घर में रह के मैं? के दिखा दिया, के लेके गई थी वा? थारे धोरै आवै तो इसका मतलब यो कोन्या कि मैं लेण खातर आवै सै। डट जा, के कह है? आज सब के टिंगरी दे दिया, तेरे ते किमे कोनी दिया। अरे, थोड़ी बहुत शर्म आवे है, हैं? अरे, पढ़ाई में, लिखाई में क्या में कसर छोड़ दी तेरी? सारी कसर छोड़ दी बाबू। एक काम करियो, जो किमे बच रहा ना इस घर में, वो भी उस छोरी ती दे दियो। मैं चाहे मरो, चाहे जीवो, चाहे लिकड़ के जाओ। तो न्यू कर, ठीक सै। चला जाओ रे, ना तमाशा दिखाओ लोगां ने। तमाशा भी मैं ये दिखाऊं हूँ। इसका ना एक छोरी जाम दे, बैठ जाएगी ना, फराम हो जाऊं मैं। दुनिया रोवे सै, म्हारे बेटा कोनी दिया, भगवान ने बेटा कोनी दिया। अरे इसे होवे सै के बेटे? बेटा यो रे यार, देख ले किसा बेटा है। अरे न्यू राजी हो गए थे, माँ चलो कोई बात ना भाई, इसकी मर्जी तो होगी, मैं ब्याह शावा करे है, कर लेने दे, कोई बात नहीं, घर बस्या रह जा। फिर तो कुकरे भी ना जीने देंदा। नू बताओ, बालक की खुशी खातर माँ बाप अपने हर सुख दुख भूल जाए है। नू सोचा है बस मेरा बालक खुश रहे, पर ये बालक क्यों भूल जाए है कि म्हारे माँ बाप भी सै, कोई भाण भी है, एक लुगाई है पाछे। सैनी, आज मेरी एक बात ध्यान में धर ले, औलाद खातर माँ बाप बदलेंगे, माँ बाप खातर औलाद नहीं बदलेगी। क्यों स्याणा, हर कब तक हर बात माँ बाप पे क्यों सोचे है? अपनी औलाद खातर हर चीज छोड़ दे, पर औलाद माँ बाप के बारे में क्यों ना सोचदी? सैनी, तन्ने देख्या भी होगा और खूब सुण्या भी होगा, जब किसी का माँ बाप मरे ना, तो औलाद लाड्डू बनावे है, खुशी मनावे है कि पाप कट्या। और जब किसी माँ बाप का बालक मर जाए ना, तो उस माँ बाप के आंसू कोनी सूखदे। बेरा कोन्या, ये रीति रिवाज, ये सब कद बदलेंगे? जितने तो ये औलाद नू ही करती रहेगी। चलो इब घर ने, यो काम मैं अपना आप कर लूंगी। उदाहरण दूं तने, ये रूख है, इसके नीचे आपां खड़े हैं ना, गर्मियां में खड़े होवांगे छाया खातर, मगर कोई सोचा है कि इस रूख पे भी धूप पड़दी होगी? हैं? कोई ना सोचदा। इसके बारे में कोई कुछ नहीं, पेड़ आग में जले जा है, आराम से नीचे बैठा, माँ बाप वो पेड़ है, औलाद कौन सोचे है? इतनी बात जे औलाद सोच ले ना, तो ये जो माँ बाप इतने वृद्धाश्रम खुल रहे हैं, ये ना खुलें। ये तो और खुलेंगे, और उसमें बारी अपनी भी आओगी, आपां ने चालना है। चाल इब घर ने। किसका घरां चालेगी? सै अपना घर वो, उसने घर कह तू। इब घर तो कोन्या, फिर कित चलांगे? इबे चलां के वृद्धाश्रम में? आगे नै हो ले। सैनी, तेरा जी करे घरां जाना, मेरा जी नहीं करता। आए, कती शर्म कोनी रह रही ना, मुंह ठा के ना उल्टी आगी। भजाई थी ना, चली जा अपने घर ने। के करवा के मानेगी? उजाड़ के गई इस घर ने, हैं? तो भाभी, मेरी के गलती है? मन्ने कर के दिया? एक बार नू तो बता दे, अक तेरी या गलती है। इब माँ बाप ने सारी सच्ची बता दूं के बात? जो बता दे ना, फिर के कर लेगी? मैं तेरे भाई का घर उजड़ जाएगा, मैं अपना झोला ठा के चली जाऊंगी। पर तन्ने इतनी सोचनी चाहिए, तू ब्याह दी, थ्या दी, आड़े तो तेरा काम निमट गया, अपना जाके सासरा बसा ले। पर ना, तन्ने तो आड़े छाती पा के ना बैठना, भाई का खर्चा वो लगवाना ना, अपने खसम की कमाई ने तो कती बोझ में घालण लाग रही है। आड़े तो आंदे जाओ, आदमी बिरान होंदा। ना भाभी, जो तू बोलण लाग रही ना, सारी बात गलत बोलण लाग रही है। और मेरा मन में तो ये बात सही कोना अक मैं मेरा भाई का घर उजाड़न जाऊं, कि मेरा भाई का घर ना जाके रुपये उड़ान जाऊं। मैं तो बस मिलण आ गई। अगर तन्ने फिर भी दिक्कत है ना, तो आज के बाद में मैं ना आती बस। मिलण आया करै, साल 6 महीने में आए, खड़े खड़े फेट लिए, ठीक सै भाई चालां। पर तू तो तीसरे दिन आके ना इसी बैठ जागी, महीने तै पहला जावै कोनी। बेलिहाज किसनै कह्या करै, बेरा करै, बेरा के? तेरी जिसी नै कह्या करै। कह कह के ना मैं छिक ली, आड़ै ना बड़ जाइए बावड़ के, आड़ै ना बड़ जाइए बावड़ के। पर न्यू बता दे, आड़ै लिकड़ के रह्या सै? तन्नै वो ढूंढना बसाणा के? हैं? वो खसम नै क्यों छोड़ा है? उसनै भी आड़ै बैठा ले तेरे। म्हारे तो खर्चा लागणा है, कोई दिक्कत कोनी, मेरा तो एक धंधे का आदमी और फूकेगा और बाड़ लेंगे इस घर में, नौकर लगवा दूंगी तेरे खातर। यही तो कमी है इस घर में, आदमियां की कमी है, रुपये धेले की कमी कोना। कदे न्यू सोचती हो अक इसनै खाण पीण की दिक्कत जा तो आके पड़ै है। एकली हूँ घर नै, मैं न्यू सोचूं कि चल माँ बाबू तै मिल लूंगी। फिर एकली है तो मैं कोनी रहती आड़ै? तेरा घर कुणबा जब कितै चल्या जा तो मैं अकेली कोनी रहती? तेरे की ढाळ तो पूंछड़ा मैं ना ठाती। भाभी, यही तो बात है कि तेरे गेल्यां घर कुणबा है, मेरे गेल्यां घर कुणबा कोन्या, ना मेरे सासू सुसरे, ना देवर जेठ, कोई भी कोन्या, एकली हूँ उस घर में। जिसके सासू सुसरे कोनी, घर कुणबा कोनी, तेरे की ढाळा झोला ठा के चली जांगे अपने मायके में। अक ले, मैं तो आगी, मेरा कोई कोनी आगा पाछा, थारी छाती फूकूंगी। ठीक है भाभी, अगर तन्नै नहीं अच्छा लगता ना कि मैं इस घर में रहूं, तो कोई बात कोनी, मैं चली जाऊंगी। मेरी वजह से इस घर में लड़ाई ना करो बस। चली जा तो तड़के सूरज लिकड़न तै पहला ये घर तै ना चली जाइए अपना झोला ठा के, ठीक है? कदे आड़ै बैठे नी चापर के, मैं तो जाऊं कोनी, मेरी माँ का घर सै। मेरे बस की कोनी थारे पूरे कुणबे का गूखोरी करणा, आगी बात ध्यान में? लिकड़ लिए आड़े तै। ठीक है भाभी, मैं सवेरे चली जाऊंगी, मेरी वजह तै लड़ाई ना करै, और आगे तै कोनी आऊं मैं। हाँ तो चली जाइए, और कलेश नी, तेरी वजह तै यो घर उजड़ जाएगा। अगर अपने भाई का घर बसाणा चाहवै है और उसनै राजी खुशी देखणा चाहवै ना, तो चुपचाप चली जाइए आड़े तै। कितनी ए समझा ली, पर ना, इसनै तो आड़ै आके लठ गाड़णा ना। के देखै है ये झोला उठा के? माँ, मैं जाऊँ। क्यों? बस किमे ना, ये भी इतने दिन के करूंगी आड़ै रह के ना। करणा के सै? तेरा घर है, माँ बाप सै, तेरे भाई भाभी रहे। फिर भी माँ, घर तो मेरा वो ही है, इब उसनै बंद रखूंगी तो वो खंडर हो जाएगा। और वही बात है, डेली घर में जोत बत्ती हो तो अच्छा हुआ है ना, इब खाली छोड़ भी ना सकती ना। तो स्याणी, या तो गलत बात कोनी, घर में जोत बत्ती हो जावे तो घर होता है। होवै सै, मानू हूँ मैं। नू बताओ, वो बटेऊ तो कै कै दिन बाहर रहवै सै, या एकली पड़ी रह उड़ै। कोई बात कोनी माँ, नू तो आस कोनी मन्नै भाई सारी उम्र मेरी आड़ै पार पड़ जाएगी, रहना तो उड़ै ही पड़ेगा। और उड़ै ही अच्छी लागूंगी, अड़ै कै दिन अच्छी लागूंगी। लोग भी काल नै या उंगली ठाणी शुरू कर देंगे, अक छोरी बेरा कोनी अड़ै बसगी के, अड़ै बसगी के, काल नै घर तै उजाड़ के ना आगी है, सौ बात बणाऊंगी माँ, रहण दे, चली जाऊंगी मैं। लोगां का तो मन्नै बेरा नहीं, अपणा आप तै ये बात बणाणी छोड़ दे, और दो चार दिन और कितै ना जाणा। तो क्या हो गया माँ? जावै तो जाण दे फिर, क्यों अगली गेल्यां धक्का कर रहे हो? बेटा, धक्का आली कौन सी बात होगी? उड़ै कोई हो बे, हाँ, नू है, सासू एकली है, सासू की रोटी पोणी है, कोई कोन्या घर नै उड़ै। कोई बात कोनी माँ, मैं चली जाऊंगी और मैं फिर आ जाऊंगी, तावली आ जाऊंगी मैं। तू रहण दे, मन्नै कह दी ना। बेटा, तेरी माँ कह है, तो दो चार दिन और डट जा, क्या हट लागे? आ ना, तो रही है। ना बाबू, मन्नै जाणे दो, इब ना रोको, घणी ना ना भी अच्छी ना होया करै। थम तो है ना इसकी गेल्यां नू ए धक्का कर रहे हो, और जब तुमने भेजणी ए ना थी, तो माँ इसका ब्याह करण की टाल कर देते, आड़े ही राख ले, आड़े कोटड़ा चढ़वा देते इसका। निशा, के बोलण लाग रही सै बेटा? कोई भी बेटी अपणे माँ बाप का घर नै खटावै सै के? बेटी पराया धन हुआ है। भाभी सही तो कहण लाग रही माँ। या तो तीसरे दिन आ जा है, खटाए रही है। बढ़िया। भाई, थोड़े चुप रहा कर, न्यू भी देख्या रखो, बड़ा छोटा खड़े। हमें समझाऊंगा रे हम थोड़े। तो बाबू, भाभी ठीक है तो कहण लाग रही है, इब भाभी तै लगा लियो, कदे जाके घर ना कोन जाती ना, इस घर में रहण लाग रही है, तो कितनी अच्छी लागण लाग रही। देख, तो मैं भी नू ही अच्छी लागूंगी उड़ै। तो बेटा, तेरी भाभी नै कोई मना ना करता भी अपणे मायके में ना जावै, भाई भाभी सारे तै मिल के आओ। स्याणी, तू किसी बात करण लाग रही है? खामखा जिक्र ना कर, अपणा आला जिक्र रख। तो मन्नै जिक्र राख राख्या है। जाओ, तम ना जिक्रा करे। ना बेटा, जिक्र तेरा करते कोनी, मैं तेरे नाट गया। तेरी बातें को मुंह में घालना ना, तू क्यों खामखा सर पर चढ़ गया? के बात, देख, कै दिनां में तो आई सै, अर मेरा कोन्या जी लागता नै, तो बस घणे कोन्या, दो चार दिन और डट जा, फिर तेरे बाबू छोड़ आवैगा तन्नै। देख ले बेटी, धक्का तो करा, समझदार है तू। ले बड़े, राम राम जी। राम राम जी, राम राम। ठीक हो? हाँ जी। वो थम, पता है कौन थम? किस तरह बैग ठा रही? किमे ना, मैं तो आण की तैयारी कर रही थी, आऊं थी। और मैं भी सीधा कंपनी में तै आड़े आया, उननै बेरा था ही। चलो बढ़िया हो गया, फिर कोई बात नहीं, चाह पानी बनवाओ। चाह पानी के जी, मैं तो कंपनी गाड़ी में आया हूँ गेल, और मन्ने तो एक महीना खातर टूर पे जाणा पड़ गया बाहर। अच्छा, तो फिर मन्ने जाती हाण घर ना छोड़ दियो ना फिर। अरे तू बावली है के उड़े, एकली रहोगी? हाँ। एक काम कर, ले, क्योंकि मैं माँ खर्चा है कि मैं इसका। हाँ माँ, यो तो जरूरी है ना फिर। एक मिनट जी, के करण लाग रहे हो? जमा शर्मिंदा करो है क्या? के बात, रोटी टुक्का नहीं दे सकते छोरी ने? रोटी टुक्का की बात कोनी जी, थोड़ा यार बाजार में कुछ सामान सुमान ल्याण की कहो थी, तो वो ले आओगी। फिर हम दुआ देंगे, हम मरे थोड़ा जीवां हाँ। बेटा। जी, हाथ जोड़ूं, इतना शर्मिंदा ना करो। आप हाथ ना जोड़ो। देखो, वो न्यू कहा करे ना, ब्याह पाछे जिम्मेवारी तो मेरी है सुनीता की। और तो बेटा, किसी बावली बात करण लाग रहे हो? हमने बेटी ब्याही सै, तमने बेरा है ना, आज भी हम इसका खातर मरा जीवां सां। या कौन सी चीज पर नू कह देगी ना, मन्ने या चीज चाहिए, तो इतनी हिम्मत तो सै। माँ, तो खर्चा पाणी देण लाग रहे हैं, तो कौन सा गलत करण लाग रहे हैं? इनका भी तो फर्ज बना है ना। बेटा, हम इन तो इनके फर्ज निभाण ते ना मना करते, पर नू बता, म्हारे भी तो किमे फर्ज है ना, फिर तू हमने उन ते वंचित राखण लाग रही है। माँ, किसी बावली बात करण लाग रही है, मन्ने भी तो चाहिए ना रुपये खर्चा पाणी की, सौ बात है। अर किसी बावली बात करण लाग रही है माँ, मेरा हक है, सैलरी आओगी तो भी मेरे हाथ में देगा ना, कोई सासू थोड़ी बैठी है, अक ले भाई सासू तो दे देंगे रुपये। बेटी, तेरा हक सै, फिर उड़ै जाए पाछे, उड़ै नहीं। अब जी नू है, सुनीता का फर्ज है आपका, सुनीता दुआ दियो किमे तम दुआना चाहो तो, ये तो मन्ने नू दिए है, बिजली का बिल आवा वो आप भरोगे के, पाणी का बिल आवा वो आप भरोगे के? सुनीता नू है, वो कुलदीप तै कह देगी, इसके फोन में गिरवाया होगा। चलो ठीक है। फिर चाह पाणी तो पी जांदे। चाह पाणी के, चार पांच बंदे गाड़ी में बैठे। फिर कोई बात ना, बुला लेते हैं, नू अच्छा थोड़ी लागे है, नू सोचेंगे घर ना आ रहे हैं, बाहर ना आकर चाह पाणी की ना पूछी। आपने गाड़ी का जी, इनने बेरा कोनी। वो जीपीएस सिस्टम आ रहा है ना, वो लाग रहा है, नू बूझ लेंगे मिनट में, भाई इतने एक घंटा उड़ै गाड़ी खड़ी हुई, क्यों हुई? चलो जी, कंपनी की गाड़ी है। चल ठीक है, तो रास्ता में प्या दियो ना, तावले जाओ। लेण आऊंगा ना, जब डटूंगा। ठीक है। ठीक है माँ। ठीक है बेटा, खुश रह। नहीं, एक बात तो ना निश्चित हो रही हूँ, नहीं खराब हो रही हूँ। इब तो डटेगी ना, ये तो जाण की नहीं कहेगी। हाँ, इब नू बता। चल बैग, चल भीतर में। बेटे, उन्ने खुद ने कह दी, एक महीने खातर बाहर जावां है, बता। और के करेगी अकेली? जा। इसने कहा कर, राम समारै काम, किसे न किसे के मैं को। आपे नाटां थे, और छोरी हाँ कोनी भरती, बट्टे हुआ गया, इब कह नहीं सकती। किमे भी बात हो, मैं नू चाहूँ थी बस मेरी बेटी दो चार दिन और डट जे, इब तो महीने रहेगी। मैं न्यू कोनी कहंदा, मैं तो न्यू कहूँ बहाना तो हो रुकण का। हाँ। ये बहाना ही मिल गया, बहू छोरा भी किमे कोनी कहेंगे। सही बात है। बात ने समझा कर। हाँ, इब नू बताओ, तम चा पियोगे? पी ली चा मन्ने तो, छोरी ने प्या दे किमे। ले, ये रुपये धर दे, चा तो मैं ही बना लूंगी। मन्ने बेरा हमने नहीं रहना आड़ै। देख, बेरा था मन्ने, ये पीसे ल्याके मेरे तै पकड़ाओगी। छोरे ने कहूंगी, इसके खाते में गेर देगा। हेलो। हेलो। हाँ, के ज्ञान? मैं तो ठीक हूँ, पर मेरे ते एक बात बताओ, ये रुपये देने किसने थी? अरे, तू भूल सके, मैं थोड़ी भूल सकूँ हूँ। तेरा जन्मदिन रे यार। तो जन्मदिन फिर मना लेते, इब थाम भी घर ना कोना, जरूरी थोड़ी ना है कि जन्मदिन मनाना ही जरूरी है। इब माँ बाबू के सोचेंगे? बावली हो रही है तो तू। बहुत रुपया है, रुपये का घमंड करा है, बता घर ना आ दिया छोरी और घर ना आएड़ी ना रुपये दे के गया है। अरे कुछ ना समझे माँ बाबू। और रही बात तेरे जन्मदिन की, तो बावली आज ती मन्ने तेरा जन्मदिन एक भी नहीं जाण दिया जो गिफ्ट ना दूं मैं। और जो तन्ने पसंद है वो ले आइए तू। कोई बात कोनी, चल ले आऊंगी। बता दी। फिर भी, अरे एक बात और है, सारा खर्चा उन धोरै करवाना ठीक थोड़ी है। अर मन्ने बेरा है। लगा है। कोई न, काम भी चल जाएगा बढ़िया। और बाकी खर्चा कम ए कराइए। ना, मैं तो ना कराती खर्चा, ना करवाती। चल, चल ठीक है। चल ठीक है। बुला लिया होगा फोन करके ने। भाभी के बुला लिया? थोड़ी बुलाया, खुद ही आए थे, वो तो रुपये दे के गए फिर। हाँ, रुपये दे के गए। आड़ै म्हारे खातर है, किसके भाई बाप, किसके माँ बाप, इसके खातर किमे ना करते। जा म्हारे तै उसको फोन करके नू कही होगी, आ जा, मेरा खर्चा पानी दे जा। भाभी, इसी कोई बात कोन्या, ना तो मन्ने उसके धोरै फोन करया और ना मन्ने बुलाया और ना मन्ने नू कही मेरे तै खर्चा पानी दे के जाओ। भाभी, तू सण में भी है अर बण में भी है, तू जीण भी ना देती। अगर रुपये दे गया तो भी तेरा सुहाण कोन्या, अगर ना दे के जाता तो तन्ने या रट लगा राखी कि म्हारा खर्चा लागा, म्हारा खर्चा लागा है। एक तो कती ए नू कह देख, तू आणा जाणा ही बंद कर दे तो मैं टाल कर दूंगी। मेरी वजह तै तू दुखी ना होवे, तन्ने आंख्यां तै भी ना दिखूंगी बावली। कोई तो भाभी राजी होया करे अपणी नणदां देख के ना, अर तू। ये बात है ना तेरी, 50,000 बार सुण चुकी, अक मैं ना आऊं, मैं ना आऊं, मैं ना आऊं। डटती तो कोनी ना, फेर आ जा झोला ठा के नै। मतलब तू नू बता दे, तू चाहवे के है म्हारे पे? अरे इस घर में थोड़े खर्चे होवे हैं के, जो तू भी आके बैठ जा है? तेरे माँ बाबू का खर्चा न्यारा, दवाइयां का खर्चा न्यारा, कौन सा खर्चा कोनी? तो भाभी, तू के बात बात पर रट्टा लगा रही है अक माँ बाप की सेवा करां हां? अगर तू ही सेवा ना करेगी तो कुण करेगा? दूसरा करेगा के आके नै? अर रही बात मेरी, तो मेरी वजह तै दुखी ना होवे, मैं चली जाऊंगी। अर इसा तो कोई काम भी ना करती जो तू मेरी बातां लेके तू इस घर नै उजाड़न पर चाल रही है। मन्ने तू फूटी आंख नहीं सुहांदी। तो आगी बात ध्यान में, फिर भी तन्ने आड़े रहना, कितने धक्के मार ल्यो पर लिकड़ती नहीं। नू कह्या करें ना कि जड़ गाडणी है, वा जड़ तेरी आड़े गड़ रही है। ब्याह दी, फिर भी नहीं जांदी, फिर आड़े आके बैठ जा है। कलोल करवा ल्यो इस पे कितने। माँ बाबू का भी बात समझ में ना आ रही। कितनी बार झोला ठा लिया कि जाण द्यो मन्ने, जाण द्यो। मेरी वजह तै इस घर में मातम मचवा राख्या है। कितने धक्के मार लिए, कितनी बार कह ली, चली जा, चली जा, पर बेरा नी के ठाड़ जावे इसने। असल में तो आड़े बैठी बैठी सोचण लाग रही है तू भी। नू नहीं इस कुआड़ का पेंट मार ले, यो सारा गळ गया। यो है ना, इब चूल्हे में जळेगा, ठीक सै, यो पाटा का कबाड़, इसमें किम्मे कोनी। अर थोड़े दिनां में थारा यो ढूंढ, यो बिकता दिखाऊंगी। क्यों, इसी क्या बोलण लाग रही तू? क्यों? घर में रहेगा जब बेरा लागेगा, तेरी भाण है। बेरा उसने के करया आज? इब के खड़ा कर दिया उसने? तेरा जीजा बुलाया सै उसने याड़े, अक मन्ने रपिये दे जा। अगले तै नू दिखाण खातर अक म्हारे घर में तो नाण खाण नै किम्मे कोनी। करण आया था के? और? कुया? कुया के, तड़के आया था, लेके नै रपिये उस पे अर भेज दिया जब भाई, ना चाह पाणी किम्मे भी कोनी। तो उरे रुपया करेगी के या? पूछणिया हो तो तेरी भाण तै कोई, मन्ने तो के बेरा। या छोरी ना म्हारी सारी बळ नाक कटवावेगी, सारी बळ हमने धरती में गाडेगी। तेरे माँ बाबू भी उड़े थे, एक बार भी नू ना कही अक ना भाई कोई जरूरत कोनी। तो इब हम छोरियां खावांगे के? कोई बुझणिया हो, मैं सुणाऊं के जागी बे उसने दो चार। के सुणावेगा तू? बता के सुणावेगा? तेरी सुणें है तेरे घर के? कोनी सुणते ना। तो ना सुणन दे यार, तू तो मेरा घणा बता, अगर मेरे दिमाग में टेंशन हो। तो किस तै बताऊं, इस घर में तो मैं रहूं सूं। मर जाण दे, किते कुआ जोहड़ में पड़ेगी, उड़े मर जाएगी, बळ जाएगी। बेइज्जती मेरी होई है, मेरी। आखैं ना वो भाभी, भाभी नै करवाया होगा यो सारा काम है, उसकी चालै है। भाभी नै तो किते रुपया की गठड़ी की जरूरत ना, अर को भाई नै, हमने तो चाहिए कोनी इसकी चमन्नी भी। तन्ने ना चाहिए तो अगली नै तो चाहिए ना। या चीज तो अगले की नजरां में पूरी जाहिर होगी कि इस घर में उसकी जरूरत पूरी कोनी होंदी। और खासकर म्हारे रुपया खातर का हम उसने के किसी चीज की बसर बैठी रहवे है ना, तो हम दवाते कोनी। ईब तो उसका ब्याह हो गया, तो उसका खसम उसने रुपये देकर जावेगा, जब वो अपने शौक पूरे करेगी। नाक तो उसमें मेरी कटे है, अक सारे काम भाभी के होंगे, भाभी नै अच्छी कोनी लागती, जब जाकर ना खसम बुला लिया, रुपये देगी। भाई, खा लिया खून इस छोरी ने तो कती। अर शर्म तो इन बुड्ढा बुड्ढी नै ना आंदी, बुडंगड़ हैं, इसने धक्के मार के काढणी चाहिए उरे तै। चल जा तेरे टापरां सरने, उड़े कर ले किमे उदल देड़ा जो तन्ने करना है। ये ना करा किमे भी, ये हमने भजावेंगे आड़े तै, हमने कोनी रहण देवें चैन तै, हम खटक रहे हैं इनकी आंख्यां में। ले मैं जाके न बात करूं उस टिंगरी तै इब्बे, हैं? के तो चली जागी, अर ना हम झोला झंडी ठा के हम लिकड़ जावांगे, उरे या रह लेगी इस घर में, या एक कर देगी इन बुड्ढा बुड्ढी की सेवा। कर ले। लोग हंसाई करवा राखी म्हारी, हैं? आज ती किसे की छोरी कोन रही, घर में रही ना, परिवार में रही ना, अर म्हारे कुणबा में तो आज ती कोन जामी इसी, जो आगी अर पीढ़ा घाल के बैठ जा। या छोरी सब तै निराली, सारे गाम तै निराली है। तो सारयां की कसर या पूरी करण लाग रही, या आके नै बैठण लाग रही, आड़े पीढ़ा घाल के। बैठ गई। तू कर ले काम, मैं जाऊं, एक मैं बताऊंगा इब्बे। कर ले, बता तू के बतावेगा। मेरी सुणती हो तो तेरी सुणे, खर मैं तो फिर भी दूसरी सूं। भाभी आगी ना, मन्ने के करणा है, देखूं कितने एक दिन। डट जा, बांध दूंगा तमने, बदलूंगा खूंटे। ये देख, मैं न्यू कही थी इसमें, देखिए, सारी खम गी या। मैं न्यू कहूँ, बा डांगरां का भी राखण का सूर कोन, बाकी राखणे पड़े हैं, जब जाए दूध थ्यावै सै। देख, मैं पूरे घर में रुकम रुको हो ली, कड़े ना पाए, आप उरे लाग रहे सो। रुक्के मारना मैं बाग में बड़ रहा था, किसी बावली बात करे, तन्ने अच्छा भला बेरा डांगरां है नी, सपाइयां टेम हो रहा है, प्लाट में जा रहा होगा। देख, किसा क माणस झूठ बोलण लाग रह्या है। ये सानी का डांगरां आला मैं करके गई हूँ। अरे मानू हूँ, तन्ने सानी सपानी आला कर दिया, फिर तूड़ी में कोई बा हाथ काढणा पड़े है, कोर मसूरी हो जाया करे वा। ठीक सै, समझ गई मैं सारी बात। तम के एक भी बात नीचे पड़न दोगे, अपणे आले तै ऊपर ही राखोगे नू। मेरी बात सुण। ऊपर नीचे की बात कोनी होंदी, बात हिसाब सिर की हो, वा बात कहनी उनसे राह लागे। हाँ, या बात ठीक है, बात हिसाब सिर की हो। तो मैं थारे तै बातें करण आई थी। के बात करण आई थी? मैं नू कहूँ थी, देखो, पिछली साल भी फसल हुई थी बढ़िया, पर पीसे जिसके किमे देणे थे, लेणे देणे में चले गए। अर छोरी के कान आले झुमके बनाण आले रह रहे सैं, वो बनवा द्यां इबकै। तेरा दिमाग कित जा रहा है? क्यों? किमे थोड़ी बहुत सोच के देख। अरे रोटी तो बाहर हो रही है, अर तू कानां झुमक्यां की बात करे है। जै न्यू बेरा पट गया ना आपां किमे लेण लूण की बात करां हां, या बहू जीण कोनी देगी। अर यो तेरा टिंगर सै, यो बहू की मुट्ठी में है, ज्यूकर चाबी घुमाओ न्यू चाले यो। अच्छा, इन दोनों के चक्कर में छोरी की जो खुशी है वो भूल जावां हम। अरे छोरी की खुशी के चक्कर में अपनी जिंदगी पे डांगर क्यों ना ला रही है? दो रोटी टाइम पे द्यावां, खा लेण दे बीरबानी। हाथ जोड़ूं तेरे आगे, क्यों जिंदा जी मारण ला रही तू? मेरे आगे हाथ जोड़न लाग रह्या, इतनी मेरे तै सुणावे है, खींच के जे बेटे बहू ने सुणा दे, दाऊं सुथरी ढाल तो उनकी अकल ठिकाणे ना आ जे। हाँ, जमा सुथरी बोले है, छोरा बराबर गाव रह्या है, मेरा 1 मिनट में रेड़ू हाउंगी देगा, मैं कित जाऊंगा, कुआं में पड़ूंगा? मानू हूँ, बड़बोला सै, बोले है सामी, पर इतना भी बेवकूफ कोन्या वो, के बाप के सामी हाथ उठावेगा। अच्छा, क्यों हाथ ठाण खातर उन्हें मुहूर्त कढवाणा पड़ेगा? मेरी बात सुण, न्यू कहा करें स्याणे माणस, मेरे कान लगा, जब बेटे के पां में अपनी जूती आण लगे बाप की, तो बाप ने सोच समझ के कदम ठाणा चाहिए। न्यू कोनी बेरा पटे अक बालक किस टाइम रंग बदल जा। स्याणा, मैं तो न्यू सोचूं थी, छोरे का जन्मदिन है अर इसे बहाने कोई टूम बन जाएगी उसकी। बावली, तू के सोचे, मेरा जी कोनी करता अक बालक की कदी टूम छल्ली बनवा दूं? फिर मन्ने न्यू भी बेरा है अक घर में कलेश हो जाएगा। किसी बात करण लाग रहे हो तम? इब के सारी उम्र आपां ने इन बेटा बहुआं के तले दब के रहना पड़ेगा? स्याणी, मन्ने तो मेरे बुढ़ड़ां तै एक बात सुणी है, अक झोटे तै अर बेटे तै जै कोई घुलेगा ना, तो वो माणस हारेगा। अर वा ही मेरे गैल बण रही है। हाँ, फिर भी तू कहवे है ना भाई, बालक का किमे करवा दे छोरी का, तो सोचूंगा, पक्की नहीं कह सकता। देख, मन्ने उलाहना ना दिए। देख, किसा टाइम आ रह्या सै, अपणे औलाद खातर किमे करां हां ना, उस खातर भी सोचना पड़ेगा पहला, भाई या चीज हम करां या ना करां। एक बात वाह रे ऊपर आले, तेरे भी खेल निराले। ऊपर आले ने के दोष दे है? एक बात बता, चीज अपनी और फिर भी चोर। सही। अपने बन गया, सब में बनाया, न्यू ना सोचिए तेरे में अर मेरे में। यो संसार साझला कुआ, एक पनिहारी जा सै, हो के संसार बसे, तू कित न्यारी जा सै। देख स्याणा, तै तो है ना, ये बूढ़े बुजुर्गां धोरै बैठ बैठ के निरे ये कथाने सीख सीख के आ रह्या है, अर मेरे पे ही टोंट मारी जाया कर तू, और तो किमे तन्ने करणा नहीं। टोंट कोनी मारदा स्याणी, समझाऊं, अपना बखत बचा रहा। अर तन्ने एक ऐस कहूं, और किसे पे जोर भी ना चलना मेरा। सही कहो हो, अड़ो दड़ो छोटकी बहू माथे पड़ो। बेटे ने किमे कह दिया तो माँ तै सुणा द्यो, बहू ने किमे कह दिया तो मेरे तै सुणा द्यो। बस मंदिर की घंटी सुनावा, वही बजा के जांदा रहे। एक बात बता, जब बहू ने छोरे ने कह दूं, तो तन्ने न्यू बेरा है, रोटियां में डांगर हाड देंगे, अर छोरी ने किमे कह नहीं सकते, क्यों, अब रानी होगी। कोई बात ना स्याणा, मैं सारी समझू हूँ। थारे सामी किमे बोल जाऊं हूँ, तो वाही बात मेरे गेली है। नू बताओ, थारे गेली ना बोलूंगी, ना घुलूंगी, तो किस गेली घुलूं जाके? मेरे तो बेटा बहू किमे कह बाबड़ा, थारे पे उतार ल्यूं। जब्बे तो कहा करें, अक बीर मर्द दुख सुख के साथी, ढक्या ढोल रह जा सै, अर सुरग बराबर घर लागे, जब बोल में बोल रह जा सै। जब धणी बीर का बोल में बोल हो ने, तो घर सुरग हो जाए है। चलो कोई बात कोनी, घर आपस में दुख सुख की ना बतला सका, प्लाट में बतला लिया। आड़े तो अपना मन की भड़ास काढ लिया। उनने सोच के देख, औरत है तो मर्द कोनी, मर्द है तो औरत कोनी, एकले बैठे रहे। ना ना स्याणा, थारे तै पहला जाऊंगी। कित जागी? ना ना, मतलब ये नहीं है। क्यों? कागज पहला कढवाऊंगा। ओहो, हाँ। रहण दो, कागज पहला कढो। मैं कोन्या रहण दी आड़ै। मेरी बात सुन। एक बात बताओ, जे बेटा बहू किमे कह है, तो थारे गेली सुख दुख बतला ली हूँ। मेरी बात सुन ले, उरे मेरी चालदी और चाहे ना चालदी, भगवान का बड़ा प्यारा बेटा हूँ मैं। अच्छा, मैं कोन्या, मन्ने माड़ा कर राख्या भगवान का। तो सारे उल्टे काम करे है। हाँ। अरे देखो, किसा कलर आया सै लिपस्टिक का। है, सुनीता खातर गिफ्ट मंगा लिया के? जन्मदिन सै उसका। मन्ने अपना मंगाया सै, लिपस्टिक आई है इसमें मेरी। है, तू अपना खातर तो दूसरे दिन कदे किमे, कदे किमे मंगवांदी रह सै, तो आज तो छोरी का जन्मदिन था, उस खातर भी किमे ले आंदी। तो थारी छोरी का मन्ने ठेका ठा राख्या के माँ, नू बता दे। थारी छोरी का जन्मदिन है, थम दो उसने गिफ्ट देना है, तो मेरे ते के उम्मीद लगा रहे हो तम? मन्ने तो इस घर में फूटी आंख ना सुहांदी। बेटा, फूटी आंख ना सुहांदी, इसका तो मन्ने बेरा नहीं देख, पर नू बता, आज उसका जन्मदिन है अर तू उसकी भाभी है, तेरा भी तो किमे फर्ज बने है। ना, मेरा कोई फर्ज ना बनता। अर फर्ज बण्या करे जब, जब इंसान साल में, 6 महीने में या 20 दिन में आके ने एक बार खड़ा होकर फेट जा, पर इसका जो इस घर में डांडा काट रहा है ना, उसका कोई फर्ज ना होता। घर से अपना लेवेगी अर अपना खावेगी, बता। के बात होगी माई? बेटा, किमे कोन्या, मन्ने सोची तेरे खातर किमे मंगाया सै इसने, उसे बात पे बोला और कुछ ना। माँ, तू भी कती भोली रहगी। के करूंगी मैं गिफ्टां का? छोटे बालकां का जन्मदिन मनाओ ना, उनने चाह होया करे, और वो भी मैं तो बड्डी होगी, मेरा तो जन्मदिन मनाण ने भी जी ना करता। बता, ना मनावांगी तो मैं बड्डी ना होंगी के? बेटा, जन्मदिन चाहे मनाओ चाहे ना मनाओ, देख, जन्मदिन के ऊपर या भाभी सै तेरी, इसका भी तो हक सै किमे नेक देण का। तो नेक देण का हक बणाया तो इब थम जियो हो, थम निभा लो इसकी गेला कितने नेक निभाणे हैं, थम दे लो इसतो जो देणा है थमने। मेरे ते क्यों कहा करो? और मेरा खसम कमावे है, चाहे मैं रोज पार्सल मंगाऊं। आ लिया के वो कोरियर वाला? फोन आया था मेरे को। हाँ, दे गया। देखा ना तेरी माँ ने। क्या हो गया? नू कही छोरी खातर दे दे यो गिफ्ट जो आया सै, मेरा मेकअप का सामान है मैं। तू माँ हर एक चीज की जिद्दी ना लगाया करे। मैं मेरी बहू खातर किमे मंगवा ले, वा चीज नू कह इसने दे दे, इसने दे दे। डट जा छोरा, बहुत हो ली है, हद पार करण लाग रहा सै तू, पानी सर तै ऊपर जा लिया। तन्ने शर्म आनी चाहिए, आज इसका जन्मदिन है, जे मन्ने किमे ये गिफ्ट मंगाया है, अरे छोटा मोटा कोई जरूरी कोई ना होता कि तम लाखों का, हजारों का मंगाओ। तो कुण सी या बालक रह रही सै बे? या बालक रह रही सै जो हर दूसरे तीसरे दिन मंगवाए खड़ी हो जाए। नहीं आई सै, इसके ब्याह कै साल हो लिए? फिर 2-3 साल तो इसके भी ब्याह ने हो लिए। नू कोन्या के काले पर थाला करके ले आया सै इसने। तो कुण सी बुड्ढी होगी माँ? फिर या बुड्ढी होगी? बुड्ढी ना है तो जवान भी कोनी, आधी उम्र जा ली इसकी। ये बना तो खा। इसका तो कोई असर पड़ना सै कोनी, खामखा म्हारे बीच में लड़ाई होवे सै, अर या तेरी माँ सह दे रही है इसने। अच्छा, अर इसने सह कौन दे रहा है? तू? लुगाई की जगह इसकी माँ बनने हो रही है के? हाँ, या और चीज बोल दे। माँ। करन लाग रही सै तू। माँ की भी संभाल के बोल ले, लुगाई है तो लुगाई है रहोगी। तू मुंह संभाल के बोल रहा है ना। तू मुंह संभाल के बोल रहा है, हाँ? तू मुंह संभाल के बोल रहा है के? बेशरम रहण दे करण ने, ठीक सै, इब तो तेरे शांति पड़ गई होगी छोरी। मैं अपने बेटे तै कहन लाग रही हूँ, तेरे तै ना बोल दी। जन्म दे रखा है, मेरे आगे मत ना करे ये ड्रामे, ठीक है? मैं तो वही कहूंगी उसने। वही कहूंगी। तो मेरे खसम की कमाई चाहे मैं रोज बरतूं और चाहे मैं एक दिन बरतूं, ठीक है? निर्भाग तो। चल। हाँ, निर्भाग। तेरे बरगे भाई होण तै तो अच्छा है ना, भगवान ने नू रख दे, बेऔलादा। मनुष्य से मनुष्य लिकड़ जा। तू हट दे, चल दे बने बे। घणी सुन ली मन्ने। माँ चुप हो जा इबे। बेटा, कुकर चुप हो जाऊं? बात करनी जरूरी है के? तेरे पे भी चुप ना रहा जाने। तो क्या करूं? उरे तकलीफ हो है, अपना बेटा जब नू बोले है। तो मेरे ते गिफ्ट ना देंगी तो मैं मर जाऊंगी के? बेटा, बात की बात करने लाग रही है तू भी। बात गिफ्ट की ना है, देवे ना देवे, उनका गिफ्ट का भरोसा भी कोन्या, पर नू तो देख ले ना, बोलण के लाग रहे हैं। माँ, तन्ने अच्छा भला बेरा है अक भाभी का के सुभाव है, फिर भी तन्ने बोलना जरूरी है के? बस लेण दे इस घर ने, मेरी वजह ते इस घर में कलेश मत करे। बेटा, यो घर है ना, ना तो तेरे कहण ते उजड़े, ना मेरे कहण ते, इनके लखणां सर उजड़ेगा यो। बस माँ, बहुत हो गया, इब तन्ने बोलण की जरूरत ना है। जब मैं ना बोलती तो क्यों बोलण लाग रही है? और खासकर मेरी वजह ते है ना, कलेश करण की कोई जरूरत ना है इस घर में। बेटा, मैं तो इतना कर सकूं, मैं जा सकूं, मन्ने जाण भी ना देते थम। कोई रास्ता ना छोड़या इसने। अर मन्ने तो इब नू लागे सै, तेरे जाण में ही फायदा होता है। मैं ही तन्ने जानबूझ के उरे रोक रही हूँ। अरे म्हारी तो बेइज्जती जो होवे सो होवे ही है, तेरी बेइज्जती और करवाण लाग रही हूँ। तेरे बाबू तो इसका घर उजड़ गया तो भी या बात मेरे ऊपर आओगी। छोरी की वजह तै चली गई वा। मैं नहीं चाहती कि मेरे भाई का घर बसा बसाया उजड़ जा। किमे कोनी उजड़े। चल, तेरे बाबू तै बात करूंगी। के कहो थे? तमने बेरा है ना, पेड़ियां चढ़ के आऊं, मेरे गोड्डा में दर्द हो जाए है। मैं न्यू कहूँ, तू चढ़ के आई है ना, तेरे थकान होई है। हाँ। न्यू है, सारी थकान हो जाएगी, इसा काम कर रखा है। दवाई ले आए सो किमे गोड्डे के दर्द की? हे भगवान, मैं न्यू कहूँ, बटोड़ा में तो गोसे लगने, कदे तो अच्छी बात कह लिया। तो मेरे तो गोड्डा में दर्द रहा सै, तो दवाई क्या तेरी राजी होंगी मैं तो। गोड्डा का दर्द ये दवाई ले आया सूं। अच्छा। न्यू कहूँ था। तो मन्ने न्यू नहीं बताओ थी को के नाम से छोरी का गिफ्ट की। हाँ। कड़े है सुनीता? अड़े होगी। सुनीता, ए सुनीता, उरे आ बेटी। के बात है, बता दियो। बनवा ले आएगी। तन्ने क्यों बताऊं? सरप्राइज है। उरे ना, उरे ना लाडो। के बात होगी? बेरा कोन्या, मेरे ते भी ना बतांदे। पहले तो आंख बंद कर। बाबू, बात आंख बंद कर। बाबू। पर बाबू, इसकी क्या जरूरत थी? यो तो घणा रुपया का आया होगा ना फिर? बेटी, इसकी कीमत तेरी खुशी तै बाध कोनी। बाप बेटी के राजी होण लाग रहे हो, मन्ने भी बता दो। माँ, बाबू हार ल्याया है, पर इसकी क्या जरूरत थी? जरूरत क्यों कोन्या थी? मन्ने तो कही थी तेरे बाबू तै, अर हम तो नू कहो थे, सोच के बताऊंगा। मेरे तै ना बताई, अकेला अकेला जाके देख, ले आया इसने। यो सरप्राइज था। तो इस खातर था, मेरे खातर थोड़ी था। फिर इसे भी सरप्राइज दिया है। Our new कह रे बेटी, ये जन्मदिन का जो गिफ्ट हो ना, हाँ। ये तो बिना बताए दिया करें। खुश है ना? हाँ बाबू, मैं तो पहले भी खुश थी, इसकी तो मन्ने जरूरत भी ना थी। और वो भी थमने चढ़ा तो रखे हैं दो हार, वे भी तो धरे हैं माँ। बस, बस, माँ बाबू सां हम तेरे, तेरा चेहरा तै ना सा पता लागण लाग रहा है कि तू उदास है, खुश ना होई। अर जे खुश है भी, तो उस बात के कारण उस खुशी ने दाब रही है। माँ, थमने अच्छा भला बेरा है अक भाभी का सुभाव किसा है। अगर उसने बेरा लाग गया ना, तो घर में तन्ने बेरा कितना बड़ा बवाल हो जाएगा। देख, मैं नहीं चाहती, मन्ने इस हार की जरूरत कोना, मन्ने थम दोनों राजी चाहिए हो, भाई भाभी राजी चाहिए, बस माँ, मेरे खातर वो ही हार है। ए, डट जा, डट जा, डट जा, थम जाओ रही। देख, चाहे हम यो हार बनवांदे, चाहे ना बनवांदे, यो कलेश तो इस घर में नू ही रहना है, तो नू ही सही। अरे बेटी, न्यू कहा करें, कोई भी अच्छा काम हो ना, उस टाइम शैतान का नाम नहीं लिया करते। समझे है ना? छोड़, उसकी बात उसे कह दो। पसंद आया ना तेरे? हाँ माँ। ना, इब भी जे कोई कमी हो ना तो बता दिए, तेरे बाबू ने फिर भेज दूं बाजार में। ना माँ, घणा सुथरा है। बस तो फिर बेटी ने पसंद आना चाहिए। एक बात बताऊं? हाँ। चाहे किमे भी हो, म्हारी बाप बेटियां की एक ए पसंद है, कद्दे भी आती जो कुछ। हाँ। के ले रही है ये? हार सै। देखिए भाई, बाबू ले आया है मेरे खातर, जन्मदिन का गिफ्ट है। पसंद आया? आई, मोल आला है अक सोने का है यो? ना भाई, मोल का कोनी, सोना का लाया बाबू बनवा के। बाबू, यो तो 2-2.5 लाख रुपया बण्या होगा। फिर तेरे क्यों जस लाग रहे हैं? तो बनवा मन्ने है ना। तो इसा निशा का ही बनवा दो फिर। अच्छा, निशा म्हारी लाडली घणी है, खूब सेवा पाणी करे है, है ना? तो या छोरी काम कोनी आ, बुढ़ापा में तो आखिरी में थारा वाए सहारा बनेगी। ओह। के कह है? के कह है? मेरी बात सुन ले, हमें तन्ने टोकदे कोनी, तू के करे के नहीं, अर टोकेगा हमने भी नहीं। म्हारी छोरी है, अरे बे कमावां हां, ठीक सै, तेरे पे भीख कोनी मांगी हमने। तो ना भीख मांगी ना, यो घर घर और नाम बच गया, वो भी इससे नाम करवा करवा देंगे। तेरे जे अगर यही लक्षण रहंदे रहे ना, तो यो काम भी हो जाएगा। तो ठीक सै, या दे देगी थमने रोटी। हाँ, दे जरूरत कोनी, चाहे मरो, चाहे जीवो, चाहे लिकड़ो कित्ते भी। अच्छा, मेरी बात सुन ले, ये तो तेरी सुन ली है, आगे नहीं सुनी जाएगी। यो के बापणा होया, बेटा का प्रति बाप का? और धर, धर इसके दो चार। बोल, के बात सै? ना, ना। ये छोरी कहने दे। बोले नहीं बीच में। एक मिनट, तेरी बाण कोनी या? बाण। क्या की बाण है? शक नहीं या। भाई, ये काम हो है। मेरी बात सुन। के ऊपर रोला हो रहा है ना? दे दे ना। क्यों दे दे? सब तेरे बालों में तो रपटे की। अपनी हद में रहिए। ये उंगली नीचे कर ले, बता दी तेरे ते। हूँ बतेरी सह ली थारी यार। हमने बतेरी सह ली तेरी। एक तो आवाज नीचे। नहीं तो क्या करेगी? ठीक है। उठा तू, हाथ उठा। हाथ उठा। देखूं मैं तेरे माँ बाप ने किसे संस्कार दे रखे हैं। की जड़ी से ना काट दे, सब कुछ लुटाण लाग रहे हो इसके ऊपर। तो राजी। हे भगवान। और जे इतनी माँ बाबू की मेर आवे ना छोरी, सुन इनने, अपनी गेला ले जा। आड़े रहण की जरूरत कोनी, बतेरे ओट लिए थमे। जब देखो छोरी है, छोरी, छोरी, घर में तो कोई सै कोनी। यही घाल आओगी ना गंगा जी में। और तेरी देख ली बाट, बेरा पट गया तेरा, पूत के बाप दिख जा यार, वो काम हो रहा है। शाबाश बेटा, आज हमने एक बात का तो बेरा लग गया। इस घर में ना तेरी ना, म्हारी भी कदर कोन्या, पर केस कहाँ किसे ने? सारी कमी तो म्हारे बेटे की है ना। तो कदर आले काम करया करो, ठीक सै। कोई भी माँ बाप अपने बेटा के लिए नू वो कोन करे। तन्ने बेटे का एक भी फर्ज निभाया है? चालू कर दे ना इनकी गेला, अपने आप ले जाएंगे, कर लेंगे सेवा ये। क्या बात हो गई? इस तरह खड़े हो? बात क्या होती? आज मन्ने इस बात का बड़ा दुख है कि जो फैसला लिया था ना, वो गलत लिया था। जब उसे दिन नट जाओ है ना, तो कलेश कट जाए। बस सुनीता ने लेना आता जी। बाकी थारी बात सुनी है मैंने दो चार। घणी कोई फालतू थोड़ी है या, जिस तरह थम लड़न लाग रहे हो। बेटा, या फालतू कोनी। फालतू तो हम हो रहे हैं। फालतू। और लेण आए तो ले जाओ फिर, क्या की बात देखो। और क्या? लेण तो मैं सुनीता ने आया था। रुक जा कुलदीप, म्हारा के बड्डा होया तू, हार रही, बड़प्पना हो गया तेरे में। सुनिए मंत्री बात, हैं? के कहा था बाबू ने? बहुत उनका कालजे तै कह दी तन्ने, भैया ही छोड़ आवैगी गंगा जी में। और सुन एक बात, बेटा तू तो कोनी इनका, मैं भी बेटा हूँ। और जब तन्ने ये दोनों भारी हो रही है ना, तो मैं ले जाऊंगा। अर जिसके ना होया करै ना माँ बाप, अरे उसने बेरा हो माँ बाप की अहमियत का। अरे तन्ने शर्म आणी चाहिए। हमने बेरा, वो कदम बेरा। किस तै समझाण लाग रहे हो? जिसके धोरै माँ बाप है ना, उननै तो कदर कोना, और जिसके धोरै माँ बाप सासू सुसरे ना है, वो तरसण लाग रहे हैं। इन तै समझाणा और ऊँट रेल में चढ़ाणा बराबर बात हो रही है। मन्नै बहुत सहन कर लिया, पर इब आगे सहन ना करूं। अर रही बात आण की, तो इस घर में तो मैं कदे कदम भी ना धरूं। और रही बात मेरे माँ बाप की भी, तो मेरे माँ बाप ने भी ले जाऊंगी। अगर थामने दो रोटी दूभर हो रही ना, तो फालतू कोना, तेरे खातर फालतू हैं भाई, पर मेरे खातर माँ बाप फालतू कोना। हाँ, तो ले जाओगी, तैयार कर दे बैग, और न्यू करो, चल लो। क्यां के बैग? कुछ भी ना चाहिए, खाली हाथ ले जाण लाग रही हूँ अपणा माँ बाप ने। हाँ, तो ले जा फिर। हाँ, तो ले जाऊंगी, शान ना दिखाती मैं। बस तो फिर। एक पर मेरा न्यू ना मेरा था, चल या तो बिराणी जाई है भाई, या तो बोल सकै है, इसका हक है, ठीक है, पर तेरे तै या उम्मीद ना थी मन्नै। तू धोखा दे सकै के माँ बाप नै, तू मन्नै धोखा दे सकै के? बस बेटा। छोटे छोटे दोनों भाण भाई एक आंगण में खेले, एक आंगण में खेले कूदे, और आज यही भाण तेरे दुश्मन दिखाई देण लागी। बस कर बेटा। एक मिनट बेटा, आज तेरे समझ में कोनी आंदी, तो तेरे माँ बाप कै ठोकर मारण ला रहे। अर बढ़िया, जो जन्म देणिया नै भूल सकै है ना, वो तन्नै भूलदे नै घणी बार कोनी लागै। आजा स्याणी। अरे एक बात और बता देना बाबू, कि जो औलाद है ना, अपणे माँ बाप की आत्मा दुखा दे ना, वो बाळक कदे जिंदगी में खुश ना रहा करे। या बात तू याद राखिए, एक न एक दिन पछतावेगा। बेटा, मैं बाप सूं। चल माँ। बददुआ कोनी दे सकूं। चल बाबू।